अंबेडकर डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चंदौली हाट। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। म्यूजिक बाय निशाद राज, सिंगिंग बाय अमरजीत सवरिया। माई हंस के सवारी कके अइले, माई हंस के सवारी कके अइले, पूरा दुनिया में सोर देख भइले। माई मूर्ति से देख मुस्कइले, पूरा दुनिया में सोर सुन भइले। म्यूजिक बाय निशाद राज। गाँव घर टोला शहर होखेला पूजाई, आजो ई सकुलावा में मूर्ति रखाई। गाँव घर टोला शहर होखेला पूजाई, आजो ई सकुलावा में मूर्ति रखाई। माई कालिदास के कवि बनैले, माई कालिदास के कवि बनैले, पूरा दुनिया में सोर सुन भइले। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। अभी आप सुन रहे हैं अमरजीत सवरिया के आवाज में। डीजे अमित निषाद पंडित जी बोलाई है, राइटर अजीत से पचारा लिखाई है। डीजे अमित निषाद पंडित जी बोलाई है, राइटर अजीत से पचारा लिखाई है। अमरजीत माई के भजन जे गइले, अमरजीत माई के भजन जे गइले, देख दुनिया में सोर पूरा भइले। माई मूर्ति से देख मुस्कइले, सुन दुनिया में सोर पूरा भइले। अंबेडकर डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चंदौली हाट।